घणो गवार मेल्यो, पण ए बुआरियों, छोरियों हेंग माथ करजे, माथ करावे। यो नी के इने मैं पग में पाए कर दो, कूट कुटू है, लो रो कोई बकरियों दाणो बुलट कोई दिखा दो। आ तन ठस ठस करने हम भी तो, तन कण कयो गार कूटना? ए बेटा, तो कितना दिन में पगों में पड़्यो है, मोरिया न, सिड़िया न, खे हेंग मिटावे न, हावल तो कर दूं मेलो। हावल इने करने रे चक्कर में तू खुद बिगड़ जे, तेरे गार ऊं तो एलर्जी हुवे कंपे हूँ। तो थोने ठा ई है मेरे एलर्जी हुवे तो थे इन क्यों को हावल करो? अरे बेला कोनी होई, बेला होई ना रायचंद इने बलाणो कर दई और तने हेंग ठा ई तेरे एलर्जी हुवे तो क्यों अटे ऊंधी गुड्डी जे, तने के चप्पा कोने जाण फूंकर आवे कई? के करूं, जीव है पगों में, वेन को रे नी मेरो आच्यो। हमें जा तू, और बैठ जा। पछे थोड़ी चीज कई मारे दवाई लाओ न हॉस्पिटल ले जाओ, रायचंद आपी कोट दे। कई कई लुगाइयों बापड़ियों के घरे मोटरों लगावड़ी ने हेंग सुविधा घणी है ने मेरे कई नी सुविधा है। हेंग ही एक कुसरा ही लाला ने मेलू, एक तोंबेड़ा पानी के मत लाना ने कई नी सुविधा है। ठा नी बापरुड़ी है तो कई सुविधा काम री को। ए गैस, गैस बापरुड़ो घणो ही हुण्यो ठा नी, मैं तो गैस केड़ो ही वे ठा नी, देख्यो है कोनी। एक मऊ के गैस बणे घणो ही है ठा नी, हेंग दिन घड़ी कई खे, घड़ी कई खे, पसे उतरे मेरे गैस बण गयो के। मने तो बी गैस को ई ठा है। आज बडाल ढोणी गयो, गैस माथे करोड़ी रोटी, कई कारगी ही कोनी। एक घरे सूले रोटी करोड़ी होवे, माटी को तवा न कुसरो माथे करोड़ी रोटी इतनी बढ़िया होवे, के बात है। अमेजिंग। हेंग दुनिया तीरथ करने जे, मेरे सोरो न बुआरी नों ई नी ले मन तीरथ करावणु। बुआरी कई करे ठा न पानी लाई। के को माँ? ए बेटा, तू कुसरा सोना पानी वानी लिया ही, दिन बदलने गयो है। हूँ तो माँ पानी न कुसरा लिया ही आज का तो ना। मैं माँ सुविधा घणी बापरुड़ी है, गैस बापरुड़ा है न, मोटरों बापरुड़ी है, पानी की बे कुकर दाल रांधण ने, अपने घरे तो कई है आप ही कोनी, आपो तो चूल्हे माथे रोटियों करो न अगल हागी। बे गैस न मोटरों नी करे जकों रे लिए बापरुड़ी है। बी ऊं पहला सुविधा भगवान हाथ और पग बपरा दिया, बाने तो काम में ले लिया करो भाभी सा। बोने तो काम में ले लेन बोई हो, जना तो दौड़े ही हो न बे, हमें सरकार सुविधा बापराई घणी है, तो बस बोने काम नी लो तो बे सुविधा कटुड़ी अपने के काम री। बापराई जकी थारे वास्ते नी, जके कने 4 रुपया होवे बी कने। आपा तो बेन टंडई रे चक्कर में खामखा रुपया उड़ा काढो, घणा दिखावो नी करनो भाभी सा। इतना ही पैसा थारे घणा उकलता होवे तो तीरथ कराए दो माँ ने जको थाने पुन मिली। इयो फालतू के सांस लम बेटा कई कोनी मिले। आजकल गैस वाली टंकी भराओ रुपया 1100 ले, कम मिलिया। अपने खेत में कुसरा रहे घणा ही है, के बात की कमी? ए बेटूड़ा गोडा जुड़ जाई, पसे बही जाई कोई नी। घणा अमीर होए जना। हाँ, आ हुई न बात, अपने तो कुसरा घणा ही है, कुसरा चला बोकरो। गैस वाली टंकियों वपराई है, अपना खुद री मजूरी रे वास्ते। पहला टंकियों कम होती ना, जिना टंकी रे 400 रुपया न 500 रुपया, हमें 1200 रुपया न 1300 रुपया। हाँ, तो होगी तो क्या होयो 1300 न 1200? भाई, ये कमाओ तो इंग वास्ते यो के होरा बैठा रहो, होरा रहो। मेरे तो कुसरो का भारा लाला पटिया ही उतर गया माथे। आ बात बेटा तेरी हाची है। अपन के ठा पड़े, कमावे तो कौन ठा पड़े। आपो तो के आज मोटर लिया, हारे गैस लिया, पर में कुकर लिया, अपन के ठा पड़्यो। अपने उड़ाता लाग्यो के कमावणी बापड़ा रात दिन बारे रे, काला बल्द कमावे ज्यों कमावे, रिपियो रिपियो जोड़न भेळो कर, हाँ, जिना जान घर सली। मिनखों के देख परी अपने एड नी करनी, अपने ऐश मौज कई घर को सले नी। इतना ही 4 रुपया होता हुआ नी कडे, तो मने कुंभ मेलो भर जुड़ो, बी ठोड़ तीर्थ कराए, बी ठोड़ ले जान मन तीर्थ करान लियो। माँ कुंभ मेले में जान के करी, के देखी, बे तो हैंग देखे सोनालिका ने। एक चीज बा नई फेमस हुई है। अरे बीरा, सोनालिका तो होवे ट्रैक्टर, बा है मोनालिसा, मोनालिसा। बा हागी है, तीर्थ कोनी करे कोनी, कोनी नाम करे कोनी, बा सोरी देखण नी जाए मेले में हैंग। आ बात तो बेटा तेरी सही है, मिनख तीर्थ करने जे, पण बी ठोड़ तीर्थ करे कोनी, बी सोरी ने देख देख भगवान की जगह पास आवे रा। हाँ, जिना ही तो कहूँ, माँ बे तीरथ ने रेवण दो न, गैस ले ना, अब मते धुएं माखो फूटे रोटी करो, जिना मी मत रोटी हाग रांध हो रो। सही बात है बेटा, हैंग तेरे जड़ दिमाग वाला है न, बे जे बी सोरी ने देखण हारू। बे भगवान के दर्शन करने जे, जन बी सोरी ने देखन पासा बुआ आवे। काम तो कई है कोनी बोंकड़ दूजू बे करे के। बे भगवान री आस्था हूँ थोड़ा ही जे, बोंगे तो बे तो फिरणा होए मेले में। बे तो भगवान री इतनी मोटी मूर्तियां लगुड़ी है। एन बे तो कहे भाई, हिनान करे हूं हेंग पवित्र हुजे, मोक्ष प्राप्त हुजे। पण कई राम जाणे कई हुयो इण मानखे के। गयो है जको बण सोरियों भूरकी आंखियों सोरियों के लारे मानखो पड़्यो है। अरे आंगी आंखियों केड़ी सुंदर है, थाने आंगी आंखियों कीकर दी है? हाँ, सही है, सही है माँ। और हूँ ही कुंभ मेले में जऊं तो हूँ ही वायरल हो जाऊँ, बींगी आंखें होगी और मेरो ओ अलाइनमेंट। हेमी, मेले में घोड़ो न गधो एक भाव कोनी वेला। मने तू गधो के? तेरे में थोड़ो दिमाग होवे तो तू समझ जा। थे माँ थारी बात में मने अळुझा दी। थे मने 1500 रो खपो, पण हूँ 5 रो हूँ कोनी, मेरे लाणो है गैस, गैस नी लाया तो हमें हूँ रोटी हुवे कोनी चूल्हे माथे, आंखें मेरे फूटे धुएं हूँ। थे रोटी कर दइयो न हुआ। हूँ तने के बताऊं, गैस तो हूँ दिन गी ले आऊं, ए तो एक आध टंकी लाया है घर में, हूँ सिर से टंकी लान देर बाई मेल दूं। पण गैस आली रोटी जीमे कुण है काली? कुण के, आपां जीमां, दूजो कुण जीमी? आपां जीमां, आजकल हमणे उम्र कितनी कम होगी। हेंग बे गैस आली रोटी जीम जीम वेगा मर जाई तो आपां हला जीमां। हेंग कुण मरे? हमणे घिरे तो हूँ आज तक गैस लेन आई हूँ कोनी। हेंग थे आली रोटी जीमो। दिन हमणे दुनिया हूँ के लेणो न के देणो, आपां हेंग जी हाँ। आपां एकला एक परिवार जीन के करो? पूरी दुनिया नी होई तो आपां के करो? दुनिया तो पूरी ढलते पड़ूड़ी है। गैस माथे रोटी खे, लोग तवे माथे रोटी खे। पसे हॉस्पिटल में जाओ तो बित भीड़ घणी, बसों में चढ़ो तो बित भीड़ घणी। जाओ बिती एकी भीड़ भीड़, न हर लुगाई न हर मिनख के म्हारे दुखे। तो दुख यूं ही थोड़ी आई, अगलों के को दुख तो हो बर जीता। अगला माँ हॉस्पिटल जे कीकर, अगे हॉस्पिटल खासा होता कोनी। अगला तो बीमार पड़ता न सीधे ऊपर भगवान कोडे। भगवान कोडे जाता है नी, तो 100-100 बर जी परान पसे भगवान कोडे जाता। हमारे जो 50, 55, 60 पार करे कोनी हमारा तो। तो माँ, गैस तो के ठा आपां बेगा मर जियो, गैस माथे रोटी खाओ, बा तो थे छोड़ दो, पाणी हूँ माथे ऊपर तोंबेड़ा ऊंसा ऊंसा लेना हूँ, बा मोटर लगा दो, बी हूँ कई को वे नी है। मिर्चो हाथ हूँ कूटू जड़े मिक्सी लियाओ, ते मिर्चो पी दे होरी। पड़े ए तपड़ दौड़ दे मशीन लियाओ, बी में कई को लगे, न को मरो, न को जियो। अरे भाभी, ऑर्डर तो इयो चेपो जके धके कोई 399 वाला लकी ड्रॉ खुले है। एंगो रे रुपया लागे और ऊपर थे है हाव ये क्यों लाइट रे अधीन होन बहो, पहला अशोक 100 यूनिट फ्री करया, पछे 200 यूनिट फ्री किया, हमें ब्याज हमेत आजो करने वास्ते और भी मूंगो कर परी बिजली रे पाछा हरू करे बिल। तो थारे भाई मजूरी के वास्ते करे? ई वास्ते तो मजूरी करे। हाँ, पेट भरने वास्ते मजूरी करे, पेट भरने वास्ते। ए, थारे चौकी नहीं और चक्कर में रहा ना, तो पेट में मारो भूख आ रहे। हाँ, आपे तो बस हैंग मशीन लगाई दे हो, पड़्या रहो, कोई रोड़ो पड़्यो रह ज्यूं। और भाई कालो बल दौड़ दौड़ यार हैंग दिन धंधो करबो करे। क्यों भाई हलो जीमे है? आपे के पेट री गोंठ दियोड़ी राखो हाँ। अपन हैंग सुविधा हो चाहिए। पण भाई मशीन करो के लाइट सरकार दे 4 घंटा, बिंगो तू मशीन चलाई, घर को काम करी। हाँ तो हूँ पूरे पड़ू उनको बा ना कोई हम थान बात करूँ, हूँ जे माधव बाबा गोडे अभी आई। हाँ बटे तबे आई, एक राइसन दी डरे था तो। बैठे बैठे के करो? कई कोन, कोना आ गया। थे मजूरी कर कर भाई हैंगी मान लान दो, मेरे तो कई सुविधा है कोनी, हमें घणी बापरुड़ी है, मेरे तो गैस और चूल्हो ने एक पाणी वाली मोटर लान दो मने। ए भगवान, तने भगवान सुविधा देवी घणी, दो हाथ दिया, दो पग दिया, दो आंखें देवी। भगवान वाली सुविधा तो हैंगी है, हूँ थारी सुविधा कहूँ, थे कई सुविधा करो हमें। सुविधा घणी करो, सा, पाणी, रोटी, भले। सा, रोटी, सब्जी, पाणी, बे तो सुविधा कई कोनी, रोटी करण हारू गैस चाहिए, पाणी लावण हारू मोटर चाहिए, सब्जी रांधण हारू कुकर चाहिए, ये सुविधा करो पहला हैंगी। ए, तेरी इतनी डिमांड, ए तो मेरे कन कोन। तो थार कोड है के? तो थे कमाओ के करण हारू? कमाई मतलब थोड़ी है कि हैंग थार माथे भांग दो हर चीज। घर अभी तो हतरा चीजों જોઈએ। हतरा चीजों में आई हाथे आवे ने, थे कोई पांच सात चीजों ही को। पांच सात कई कोनी, कुसरो माथे करो रोटी, ठोको हो रहो। जे ना में थे मां दोई कुसरो माथे रोटी करा ले। जीम ले एक तो फुल कर। 4 महीना ठहर, पसे लाऊं तेरे गैस न हैंग लिया, मोटर न। हाँ, मन ठा है थे मन उल्लू बनाओ। उल्लू के उल्लू बनावे हमें। तो मत मत खा, तू आग जा बरी, हूँ तेरे लिया हूँ। मत 2 घंटा खा दें तने। वो तो लिए ही।